खेसारी लाल यादव का भैया हो फ्लॉप गाना के बाद एगो और गाना आ गई जेकर नाम बा आवारा बलम। हाँ हाँ, आवारा बलम। ये आपके लग रहा है कि भोजपुरी सॉन्ग होई? ना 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 ना, यो बोल मम्मी सॉन्ग बा भैया। आप लोग जानते हो कि हमारे भोजपुरी इंडस्ट्री में खाली भक्ति का नाम होला, बाकी माई देवरवा सब कुछ मिलाई के ओके पूरा शक्तिदार बना देलन। लेकिन खेसारी लाल के इसमें फिर एगो सॉन्ग रिलीज भइल मात्र 7 से 8 मिनट ही भइल बा, तो हम कहीं कहे नहीं के रिव्यू को दिया जाए। भाई वो इस सॉन्ग खेसारी लाल यादव का बहुत ही बढ़िया हमें देखे में लग रहा बा, लेकिन थोड़ा सा हमें मिस्टेक भी दिख रहा है कि यार हमारा बलम वाला मैटर सुन के आप लोग भी कहा कि यार बड़ा मिस्टेक बा। लेकिन मिस्टेक हो कि ना, चला इके पूरा विस्तार से बताओ थिला। एक पहले अगर आप लोग नया हुआ यार हमें चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, चला पूरी कहानी विस्तार से बताओ थिला। भाई वो ये सॉन्ग में खेसारी लाल यादव सिंगर हुए और एक्टर भी हुए तो पते बा, लेकिन इनके साथ में एक्टिंग में रानी एक्टर है, मतलब कि इनके फीमेल एक्टर रानी एक्टर ही। भाई वो ये गाना खुद खेसारी लाल के इस चैनल से हो चुकल बा। अब हम आपके बताइए कि ये गाना के व्यूज का बा कितना मतलब कि व्यूज लाइक पर आ चुकल बा। भाई वो खेसारी म्यूजिक वर्ल्ड का सब्सक्राइबर भाई वो 9 मिलियन पार हुआ, 10 मिलियन होके वाला हुआ। और यह गाना के रिलीज भइले मात्र भी 8 मिनट भइल बा। हाँ हाँ, 8 मिनट भइल बा। 8 मिनट में भैया हो ये गाना अभी 3 से 4 हजार व्यूज आयल बा। अभी एक कैलकुलेशन के ना कर सकेला, जब तक 24 घंटा 23 घंटा बीतेला तब तक कुछ समझ में ना आवेला कि गाना का करी, ट्रेंड में जाई का जाई। लेकिन फिलहाल में हमें मिल गल, हम आपको बता देनी। अब चला हम आपको ये बताओ चाहते कि मतलब कि कितना लोग मतलब कि लाइक किए हुए। और भाई यह गाना के 2000 लाइक मिल चुकल बा और 59 कमेंट भी मिल चुकल बा। अब चला हम आपके लेके चलत हिला ये केकरे के सपोर्ट से गाना तैयार भइल बा। भाई वो म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह हमारे समझ में ना आ रहा है कि प्रियांशु सिंह पवन सिंह के पहले पर्सनल म्यूजिक डायरेक्टर रहलन है, लेकिन अब खेसारी लाल म्यूजिक वह बनावत हो प्रियांशु सिंह। भाई वो प्रियांशु सिंह पर काम किए हुए और लेखनी तो भाई वो वह हुए जो अखिलेश का कश्यप, और फैट में तो खेसारी लाल हुए और रानी एक्टर ही। और सिंगर में तो आप लोग जानते हो कि खेसारी लाल यादव हुए। मिला जुला के गाना बहुत ही मस्त बा और वो भाई वो डे में नाइट दोनों मिला के शूट कर गया। गाना बहुत ही ब्यूटीफुल बा, देखे में लग रहा बा। थोड़ा चला कर कहानी के बारे में आपको बता दिल चाहला। कहानी ये रहला कि कोनो औरत भी आ अपने पति से कह रहा बिया कि हमें चला घुमा दा और काशी या देवघर घुमा दा, लेकिन पति भैया हो सुनत नहीं खे। और यही मैटर के लेके बनल बा। तो जो औरत भी आई गुस्सा में कहले कि आवारा बलम मेरा भाड़ा नहीं दे रहा है, लेके जा नहीं रहा। ऐसे बहुत सारे मैटर पे इस सॉन्ग के बनावल गईल बा। भाई वो आप लोग जाके सॉन्ग के देखा। अगर आप लोग खेसारी लाल का फैन हुआ तो हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।